छा अव्हां कुछ देर वेही उथंदा आहियो त अव्हां जे मथे के चक्कर ईंदा आहिनि त इन जा मुख़्तलिफ़ सबब थी सघनि था, जीअं ब्लड प्रेशर जी सतह में घटाई या दिल जी धड़कन जी रफ़्तार घणी वधी वञणु। इहो हिकु आम मसइलो आहे, पर इन बाबति वधीक ॼाण मौजूद न आहे, जॾहिं त माहिरनि इन मसइले खां बचण लाइ 2 सवला तरीक़ा ॿुधाया आहिनि। हिकु तिबी रिसाले जी तहक़ीक़ में ॿुधायो वियो त ओचितो उथण खां कुछ देर पोइ मथे के चक्कर अचणु या हवास ख़तम थियण वारो मसइलो दुनिया में हर उमिरि जे 40% माण्हुनि सां पेश अचे थो, पर इन हवाले सां ॼाण न हुजण जे बराबरि आहे त इन जो सबब कहिड़ो आहे ऐं अलामतूं छा ऐं इलाज छा आहे। उन वक़्तु अहिड़नि मरीज़नि लाइ घटि ऑप्शन्स हूंदा आहिनि। सभ खां आम हिदायत इहा ई कई वेंदी आहे त आराम सां उथिजे वेहिजे। मौक़िक़नि ॿुधायो आहे त कुझु माण्हुनि सां अक्सर ईअं थींदो आहे ऐं ॾींहं में केतिरा ई भेरा बि थी सघे थो, जेको ख़ौफ़नाक ऐं ज़िंदगी जे मयार खे मुतासिर कंदड़ तजुर्बो हूंदो आहे। इन तहक़ीक़ में 24 जवान नारियुनि खे शामिल कयो वियो, जिन में ओचितो उथी बीहण ते बेहोश थियण जो रिकॉर्ड मौजूद हो ऐं हर महीने घटि में घटि 4 भेरा इन जो तजुर्बो थींदो हो। तहक़ीक़ में शामिल औरतुनि खे आम तरीक़े सां उथण सां गॾोगॾु वधीक 2 तरीक़नि जी आज़माइश बि कई वई, जंहिंजी तस्वीर अव्हां स्क्रीन ते ॾिसी सघो था। प्री एक्ट तरीक़ेकार में बीहण खां अॻु गोॾनि खे केतिरा ई भेरा मथे खयो वेंदो आहे, जॾहिं त ॿियनि तरीक़नि में उथंदे ॼंघुनि खे क्रॉस कयो वेंदो आहे। मौक़िक़नि दरियाफ़्त कयो त प्री एक्ट ऐं टेंस नाले इहे 2 तरीक़ा घटिजी वियल ब्लड प्रेशर खे असराइते तरीक़े सां बहितर कंदा आहिनि, जिन खे इख़्तियार कंदे उथण सां अलामतुनि खे घटि मुंहुं ॾेई सघिजे थो। मौक़िक़नि ॿुधायो त नतीजनि मां हिकु नई ऐं मुफ़्त टेक्निक साम्हूं आई आहे, जेका इन मसइले में वरतल माण्हुनि लाइ काराइती साबित थिए थी। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk